শান্তি চুক্তি মই প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা নহয়। শান্তি চুক্তি হৈছে 2020 27 জানুৱাৰীত আমি ব্ৰিটিছে সেইটো অবজাৰ্ভ কৰিম। প্ৰমোদ বড়োৰ ক্ষেত্ৰত থেংক কৰিব, সেইটো অবজাৰ্ভ নকৰি দেখিছে মোৰ লগত নিজে আহি পেলাই দুবাৰ হেণ্ডশ্বেক কৰিছে, পুৰাণা চিনাকি। 800 crore একদম সময়ে পোৱা নাই বেচা খাব কাৰণে। 171 কোটি मिथिबाय बेखौ जास्लाबनो हायाखै बियो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मैयानि दिनाव मा जानानै थांखो बेखौ गासैबो बर' रायजो राजाफ्रा नुलांबाय आरो मोनथिबायबो। थ' बेखौ आं बुंलायबाय थानांगौ दरखार गैया। भारतनि प्राइम मिनिस्टारनि सिगाङाव हाग्रामा महिलारी सारा मोनसे बाथ्राखौ बुंदों, बिटिसि बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांनाय, बावहाय माखासे दफाफ्रा इमप्लिमेन्ट खालामबावनांगौ दङ। लोगोसे बिटिसिनि एकर्डनि दफाफ्राबो माखासे इमप्लिमेन्ट खालामबावनांगौ दङ। बेखिनि बाथ्राखौ मोखां सिगाङावनो दागा दिगानो बुंनायखौ जों नुनो मोनदों। थ' बेफोरबायदिबो जानांगौ, समाव बुंनांगौबो, सिदा थेरा बेखा बाथ्राखौ बुंनो नाङा। लोगोसे थांनाय पिस एकर्ड मोनसे गोजोन गोरोबथा शान्ति चुक्ति बिनि दिनखौबो फालिनो थाखाय बिथां हाग्रामा महिलारी सारा रेडि जानो थांगासिनोबो दङ, बा बेखौ खुंगोन होननानै माखासे खौरां बिजोंफ्राव गोबां दामनायखौ नुदों। खुंनांगौ। थांनाय बारफोरावहाय जेरै बिटिसि जेब्ला बिएलटिनि मोनसे सुक्ति जादोंमोन, बे सुक्तिनि माखासे माबाफोरखौ लानानै थांनाय बारफोरावहाय खुंनायखौ नुनो मोनाखैमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया पिस एकर्ड शान्ति चुक्ति बिनि खोनासंनानै लानि हाग्रामा महिलारी सारनि माखासे बाथ्रा बुंनाय। लोगोसेयाव दाखालि मोननि माखासे जथुमा जादोंमोन। बे जथुमनायाव 600-800 खौथि जाख्ल'लांनो हायासै, बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंलायनायखौबो जों नुनो मोनदों। खोनासंनि बेखौबो मा फोरमायदों। जास्लाबनो हायै बर'नि जास्लाबनो हायै फैसा थालांदों आरोखि, जास्लाबनो हायाखै। मिथिबाय हारसानि खायफैलाय हेक কৰিব নোৱাৰা मा होनो आखौ भाषाखौ। थारमाने जानाथ' जाखाबायमोन, खिन्थु जास्लाबलांनो हायाखिसै आरोखि मानसिया, एसे थालांबावबाय। बे फैसाखौ रानबाय थादों दा, मिथिबाय। जेरैखाय এই ওদালগুৰিত আমি সেইদিনা ৰাস্তা আৰু স্পৰ্টছ একাডেমি 175 crore নাকি 171 crore crore बेसेबां जायो मिथिगौ? 175 crore এনেকুৱা থাকি গৈছে। এইটোকে মই এই ওদালগুৰিত লালফুল চিট ফাৰ্মৰ ফাউণ্ডেশ্যন দিছে, জানে থাকাটো 171 crore। কিমান 171 बाथौ मिथिनाय मा बेसेबां बुरजा मानसि क्ररलै खौथिसो 171 खौथि मिथिबाय। बेखौ जास्लाबनो हायाखै बियो, बे थालांबाय बिनि। बे मोनसे बेबादि आरोखि मथथे बिराद माने 800-900 खौथिसो हास्लाबलाङाखै बे जानो। मथथे टटेल 700-800 crore একদম সময়ে পোৱা নাই বেচা খাব কাৰণে, এইটো থাকি গৈছে। আমাৰ বড়োসকলৰ যিটো বাগৰুম্বা, যিটো কালচাৰেল ডেন্স, সেইটো চাই পেলাই মই নিজেও খুব আনন্দিত, খুব ভাল লাগিছে। আৰু ভাৰতৰ প্ৰাইম মিনিষ্টাৰ নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াও খুব ভাল লাগিছে, মোক কৈছে বিৰাট ছেটিছফাইড। আৰু আপোনালোকে দেখিছে মোৰ লগত নিজে আহি পেলাই দুবাৰ হেণ্ডশ্বেক কৰিছে, পুৰাণা চিনাকি, পুৰাণা বন্ধু, আগত পৰাই জানে মোক। বহুত চুক্তি অলপ বাকী আছে বুলি আপুনি চুক্তিটো বাকী আছে, এইটো ইমপ্লিমেণ্ট কৰিব লাগিব, মই ৰিকুৱেষ্ট কৰিছে।
2003 চনৰ চুক্তি ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ বাকী আছে আৰু সেইফালে 2020 27 জানুৱাৰীত যিটো পিচ এগ্ৰিমেণ্ট হৈছে ইয়াতো কিছু বাকী আছে সেইবিলাক মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ যে সেইটো মৰম কৰি সেইটো চাব যায় আপোনালোকে শান্তি চুক্তি পালন কৰিব নেকি শান্তি চুক্তি মই প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা নহয় শান্তি চুক্তি হৈছে 2020 27 জানুৱাৰীত আমি ব্ৰিটিছে সেইটো অবজাৰ্ভ কৰিম প্ৰমোদ বড়োই সেইটো 10 ফেব্ৰুৱাৰীটো অবজাৰ্ভ নকৰে এইবিলাক কি মানুহ দে